नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रुआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कैले तो जल्दी से रुआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। रोहतास के करघर से एगो बड़ खबर सामने आ रहल बा। पति ही पत्नी के गोली मार के कैलस हत्या। करघर संवाददाता शमशाद आलम के मुताबिक रोहतास के करघर थाना क्षेत्र के रामनरेश गांव निवासी ज्योति प्रकाश चौधरी आ उनका पत्नी के बीच कुछ अनबन चलत रहे। पति आ पत्नी के आपसी विवाद में आखिर पत्नी के अपन जान गंवावे के पड़ल। बतावल जाता कि ज्योति प्रकाश पत्नी से नाराज होके उग्र हो गईले आ देसी कट्टा से गोली मार के पत्नी के मौत के घाट उतार दिहलन। घटना के बाद परिवार वालन आ पड़ोसी लोग हत्यारा पति के जम के पिटाई कर दिहले आ पुलिस के हवाले कर दिहलन। हालांकि मारपीट के बाद ज्योति प्रकाश के भी हालत गंभीर बतावल जाता, जेकर इलाज पुलिस के देखरेख में चल रहा बा। एने पुलिस पत्नी के शव के कब्जा में लेके पोस्टमार्टम खातिर सदर अस्पताल सासाराम भेज दिहलस। बतावल जाता कि मृतका के एगो बेटा भी बा। उनकर विवाह वर्ष 2019 में भइल रहे। वो आज करीब 9 बजे करघर थाना क्षेत्र में है रामपुर नरेश गांव। वहाँ पर ज्योति प्रकाश नाम का एक लड़का जो है अपनी पत्नी करीब 25 बरस उम्र है सोना कुमारी, उसको गोली मार करके उसकी हत्या कर दिया। आपसी मैंने घरेलू विवाद में ही मारा है। उसके बाद से जो है वहाँ भीड़ इकट्ठी हो गई और इस लड़के को भी ज्योति प्रकाश को भी मार करके बुरी तरह से जख्मी कर दिया है। सदर हॉस्पिटल में हम लोग लाए हुए हैं, इलाज चल रहा है। आपसी विवाद में हुआ है? आपसी घरेलू विवाद में हुआ है। हथियार मिला है क्या उसका? हाँ, जिस हथियार से वो मारा है वो हथियार बरामद हो गया है। घटनास्थल से ही बरामद हो गया।